सुणै है के? हाँ। चाय घूंट ल्या दे ना, फेर मन्नै जाणा है, एजेंसी में वार हो जाएगी। बणाई कोनी है? पहले इन गुदड़ां नै छोड़ दे। रे गुदड़े छोड़े राखे हैं, जाड्डा ज्यादा बैठा था। अच्छा, वो पाणी ताता कर रख्या रे, चाय बाद में मिलेगी जब नहाओगा। पूजा पाठ करी कोनी, चाय दे दो। तो चाय तो पहले पी ले हैं, रोटी पाछै खाया करें। पहला नहाया धोया करें। कोई बात नहीं, थोड़ी देर बैठ तो जा। पीठ तक दो थप्पड़ और सही, बाट होण लागी, के 10 मिनट में फर्क पड़ै सै। बोलो। बोलूं के, न्यू कहूँ था, मैं न्यू कहूँ, अपणा तो धणी बीर का मेल है ना, इसा हर जगह पावै कोनी। राम राम जी। राम राम बेबे। राम राम भाई। प्रतीक? प्रतीक। इतनी सवेरे सवेरे किस तरह आज है? मैं नौकरी लाग गया, फिर खुशखबरी मखा फोन पे के सुणाओगा, जाके ही बता दे। अच्छा, बैठ। देखिए, बैठ जा। मेरे भाई नै वारे न्यारे कर दिए। जीता रह, भगवान तेरा लाम्बी उम्र ल्यावै और सारी इच्छा पूरी हो तेरी। बैठ जा बेबे। क्यां में लाग्या है? क्लर्क। अच्छा, क्लर्क लाग्या है। बेबे, मैं थामनै लेण आया हूँ, स्वामणी लावांगे अपणै। चालो। कद लागी स्वामणी? 5 तारीख नै। 5 तारीख के तो 5-6 दिन पड़े हैं। अर तन्नै बेरा ए सै, मैं एकला हूँ, दुखी हो जाऊंगा रोटी पाणी में। इस बात का तो मन्नै बेरा है जी, इतने दिन में तो राम नै सुणी है। अर जब बेबे 4-5 दिन पहले नहीं जाओगी तो के रौनक लागेगी? अर ओड़ै काम कुम भी है, देख लो जब बण जा तो बात। चलो, न्यू कर लूंगा, 3 दिन पहले आ जाएगी। ठीक सै, 2 तारीख नै आ जाएगी। के 3 दिन पहले होते, 5 दिन सारे रह रहे हैं, फेर आणा पड़ेगा मन्नै। जिद ना लगा तेरी जीजा गेल्यां, जो कहे ना तो चुपचाप मान ले। जिद कोनी लगांदा बेबे, ठीक सै, देख ले तू क्यूकर करेगी। ठीक सै, कोई बात कोनी, ले जाइए, नाराज कोनी करूँ मैं रिश्तेदारां नै। सच्ची में? और के, न्यू ज्ञान करी बे। पाणी घाल दे, नहा लूँ, तो नाश्ता तैयार कर ले, खा लेंगे हम, हैं? हाँ, तू बैठ भाई, मैं लेके आऊँ। तैयारी भी कर ली बेबे, फिर चालण की, हैं? हाँ। ठीक सै। और बता, किस तरह बात बणी? फ्री में बण गई कि मैं लियाई देई करी थी? ना जीजा, मैं पढ़्या करदा। पीसे पैसे तो मेरे बाबू नाट गया था। न्यू आज टेम भी इसा है, सिफारिश तै कोई नौकरी लागदा भी कोनी, मेहनत तै लागै। हाँ। क्या करै, जो मेहनत है रंग ल्यावै है। ना, सोचे या थी, लागां तो मेहनत लागां, टाले हो जाएगी। ना, सही करे है तो। कित तै आए जी आप? हम तो जी मानेरू तै आए हैं। आपका लड़का बताया, नौकरी लग रहा है। सब भगवान की करणी है जी, किसनै के मिलेगा, किसनै के नहीं मिलेगा। छोरे के करम में नौकरी थी, मिलगी। एक बार छोरे नै बुला दो जी, देख ल्यां, फिर आगे की बात चालेगी। ठीक कहो। प्रतीक। और जी? प्रतीक। यो आ गया जी, यो है जी लड़का अपणा। पूछ लो, किमे पूछणा हो तो। क्यां में लाग रहे हो जी आप? शिक्षा बोर्ड में क्लर्क हूँ जी। ठीक है बेटा, जा कर ले काम। न्यू है जी, अपणी छोरी भी बीएससी करण लाग रही है, भगवान नै चाही तो वा भी नौकरी लाग जाएगी। चलो जी, आपकी छोरी भी देख आवांगे, जै जोड़ा मिल्या तो कर लेंगे रिश्ता यो। जोड़े की बात तो या है जी, अपणे मुँह तै कहूँगा तो बड़ाई हो जाएगी, बाकी छोरी छोरे तै 21 है। चलो जी, हमनै भी इसी छोरी चाहिए है। जा, चाय पाणी बणा ले। बाकी टेम काढ के एक दिन आ जाइयो। आवांगे, क्यों नहीं आवांगे? ठीक है जी। जमीन कितनी है जी अपणे? 2.5 किल्ले हैं जी। चलो, बढ़िया। एक ए छोरा है यो, भगवान की दया तै सब क्यां की मौज सै। हमनै भी म्हारी छोरी जी बहुत लाड प्यार तै पाली है, अर सारा अदब है घर का, झाड़ू, पोछा, सिलाई, सब कुछ सारा जाणै है। देखो जी, मैं तो एक बात कहूँगा आपनै, रिश्ते तै पहले सब न्यू कहा करें, वो तो म्हारे घर नै आ जाएगी, म्हारे संस्कार पकड़ेगी, जिद बतावांगे। ठीक है जी, देख लियो। ठीक है जी। और जी, चाय और बनवा दूँ? इब तो खाणा खाया है जी, इब तो गुड़िया नै बुला दो, देख लेंगे। राजवीर, बोल दे बेटे नै। प्रीति। आपका घर बाहर आई पड़ा है, अड्डा दूर हो जाए है। ये बनाया है जी, पहले भीतर था। अच्छा, अच्छा। देख लो जी, या छोरी। देख लो जी। किमे पूछणा हो तो पूछ लियो। घर का सारा काम कर ले है? हाँ जी, आवे है। सिलाई बुनाई आवे है? वा भी कर ल्यूँ हूँ। बेटी, एक बात कहूँ, जै बुरा ना माने तो। म्हारा है गाम का काम, अर म्हारा गाम में यो पहनावा ना चाले, सूट साड़ी चालेगी। देखो जी, आड़ै या छोरी किमे पहर ल्यो। अर उड़ै बहू बण के जागी ना, थम कहोगे, वो पहर लेगी। कोई बात ना जी, या तो सही कहो आप, हम रखांगे उस तरह रहोगी। बाकी छोरी म्हारै पसंद सै। जा बेटी, कर ले काम। इब नू बताओ, ब्याह भी कद करोगे? देखो जी, मेरा है छोरा बड्डा, इसकी चाल रही रिश्ते की बातचीत। पहले मैं इसने ब्याहूंगा और पाछे प्रीति ने ब्याहूंगा। इतना वेट कर सको तो देख लो। कोई दिक्कत कोनी जी, महीना दो महीना आगे हो जाएगा। ऐ है बाबू, मैं तो नू सोच रही थी बहू जावे। गुंजन, क्यों बावली हो रही सै? नू कहा करे, रिश्ता होया पाछे थोड़े दिन रहना चाहिए। इननै अपना बेरा पट जाएगा, आपां नै इनका। अर नू भी प्रतीक पे ड्यूटी चढ़्या चढ़्या है, दो आने कमा लेण दे, धूमधाम तै ब्याह करांगे। ठीक सै तो बाबू, मैं भाभी तै जाके बात कर ल्यूँ। ए, इब तो पूछी थी तन्नै सारी बात, के रह गया? माँ, तन्नै कोनी बेरा। तू भी बतला ले जा। जाओ। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां। आ गई तू? आ गई मैं। और रिक्शा वाले ने बाहर सामान तार रखे हैं, कृपया करके आप उसको उठाने का कष्ट करेंगे? ले आऊंगा देवी जी, लेकिन नू तो देख ले, के करूं था मैं, श्लोक पढ़ूं था गीता का। वो तो बाद में पढ़ लियो। ठीक सै, पढ़ लूंगा। और रिक्शा वाला जा लिया के आड़े खड़्या सै? जा लिया वो तो, बैग धरया बारणे। चलो ठीक सै, नू बता, किसा रह्या प्रोग्राम उड़ै? प्रोग्राम? प्रोग्राम तो बढ़िया रह्या। 1100 रुपये और तीन चार सूट, घर क्यां की बढ़िया मौज कर दी छोरी आळां ने। तेरे तै के दिया? मेरे तो 1100 रुपये हैं। और तेरे भाई तै? भाई तै तो बाद में देंगे। ओ भाई, 50 रुपये दे दे, ले सल्फा साली खा के मर जाऊंगा मैं। अरे के हो गया, नू किस तरह बोल्या आज तू? और के, भाई तो दिखदा कोनी, साळ्यां के रिश्ते पक्के करवांदे हांडण लाग रह्या था मैं, तम तो काम कर दिया, पाड़ बळदी दिखगी अर पैरां आळी दिखी ए कोनी। अरे भाई, तेरा भी करांगे, टेम घड़ी कोनी आई सै। के बोलण लग रहे? के बोलण लग रहे हैं? टेम ना। हैं? भाभी सुण, रुक, हक की बात बोलूं हूँ, बाळक कोनी रह रह्या ठीक सै, काखां में डेढ़ बाळ जामे, वो मेरे 2 साल छोटा रह्या, उसका तो रिश्ता करण लाग रहे हो, मेरे बारे में किमे सोचदे कोनी। तो वो तो नौकरी लाग रह्या है, तेरे धोरै के सै? भूखी कोनी मरण द्यूं ठीक सै, काम धंधा करूंगा, अर इब भी करण लाग रह्या, आगे कौन हाथ पे हाथ धर के बैठूंगा। अरे घबराओ ना, सोचांगे तेरे बारे में भी, चला रख्या जिकरा मन्नै एक दो जगह। कोई सै कोई बोनी इसके हाइट की हो तो कर दे ब्याह। तेरा दिमाग खराब सै के? यो बोना तो बोनी थोड़ी ल्यावांगे, 6 फुटी ल्यावांगे मेरे भाई के। तेरे तै भी ऊंची ठीक सै, या चौखट और ऊंची लगवाणी पड़ेगी, ऐसी बहू ल्याऊंगा। और स्याणी, टूंट ना मारया कर इस पर तू। मेरे तै ऊंची तो मिलै कोन्या स्याणा, आई समझ में? भाभी, जब तू ए राजी नहीं, तो कौन आवै था बारणा के आगे? अरे सुणे, नू ना सोचिए, ले सब किमे म्हारे ती मिल जाएगा। जब रांडा रह गया ना, सारा नाम गौशाला में करवाऊंगा मेरा के। अरे नुगरा है यो तो। क्या कर सारी हाण तू यार। जो छो तो उठेगा मरया रे, दूसरे के रिश्ते करवांदे हांडो। तो मैं तेरा भाई तेरे गेली है, इतना छो ना ठावै। क्यों छेड़ी तू इसने? मन्ने के छेड़्या है? मेरे भाई की रिश्ते की बात सुणकै ना अपने आप भड़क गया। अरे वा तो बात ठीक सै, लेकिन आग में घी कोनी गेरया करें, पाणी गेरया करें ताकि बुझ जावा। एक बात बता, भगवान ने बढ़िया तो सुथरे दिन दिखा दिए, अर यो रोणा गेरण लाग रह्या है। अरे रोणा कोनी, बेचारा का मन दुखी सै, आपकी भड़ास काढ रह्या था, और किमे बात कोनी। तो म्हारा थोड़ी ना कसूर सै, भगवान ने करया छोटी हाइट का। कसूर मेरा सै, उसका बड़ा भाई हूँ, उसके बारे में सोचना मेरा फर्ज सै। हाँ तो ढूंढ दे फिर कोई उसके कद की। वो तरीका कोशिश तो जारी है, लेकिन न्यू कहा करै, ऊपरले की मर्जी हो ना जी, वो होया करै काम। हाँ तो ठीक सै, मेरे काम में तो भांजी मारो मतना। हद होगी रे। वो सामान ठा ल्या। ठीक, और ल्या रा, ल्याऊं सूं लुगाई, माने कोनी, या तो लोग बनन हो रही मेरा भी। उतरा भला हो जा। किसी के हाथ ना आएगी ये लड़की। हाँ जी, कित जाओ हो? कॉलेज जाऊँ थी। आ जाओ फिर, मैं छोड़ दूंगा। ना, मैं तो अपना आप चली जाऊंगी, बस का टाइम हो रहा है। सोच ले, एक तो बाइक की सवारी, अरे कितना सुथरा छोरा तेरे तै पूछण लाग रहा है, इसे इसे मौके फेर नहीं आया करें। ओ मजनू, तू जाए कोन्या, के काढूं जुत्ती? आप तो छो में आ गई, के बात है? इसी बात अच्छी कोन लगदी? ना तो ये चोंचले मन्ने कदे करे अर ना मन्ने पसंद। अपना तो सीधा आणा अर सीधा जाणा। पहली तो कदे कोन करे, फिर ईब कर ले। तू जा है कोन्या, के मारूं दो चार थप्पड़? छोह में आ गया अब तो, मैं प्रतीक हूँ। आप अर आड़ै, यो के था? भाई, जिसके गैल सारी जिंदगी रहणा है, उसती देखणा ही पड़ेगा अर आजमाणा ही पड़ेगा। फिर आजमा लिया? बखूबी आजमा लिया। मेरे घरक्यां की पसंद गलत कोनी। ठीक है जी, इब आप जाओ, यो म्हारा गाम का अड्डा है, अर कोई देख लेगा ना, एक बात की सौ बात बणाओगे। कोई बात ना, आप बैठ लो, आपने छोड़ दूंगा। ना ना जी, मेरे सर पे मेरे बाबू की पगड़ी धरी है, अर बाकी आप खुद समझदार हो, मजबूर ना करो। अपणी या पहली मुलाकात है अर मेरे हमेशा याद रहोगी। नजर तै नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आंख्यां आंख्यां में बतळागे, फेटण का इकरार होया। प्रतीक। हाँ माँ। कित जा रहा था तू आज? के होया, काम जा रहा था। अरे ड्यूटी पे भी जाणा था, ऐसा कौन सा काम हो गया भाई जो छुट्टी कर ली तन्ने? माँ, सारे काम बताया थोड़ी करै। अरे एक आध दिन मार ले छुट्टी, जी कर रहा था मेरा। वाह बेटा, बहुत बढ़िया। परसों जो मन्ने कही के भाई तेरे बाबू गैल चला जा तू, उस दिन तो नाट गया के ना, मैं छुट्टी नहीं कर सकता। आज क्यूकर करी? माँ, परसों तो बैंक का काम था, वो किमे काम था, बाबू कर आया। क्यों ले ले कर रखी है घर में? छुट्टी कर ली आज, न्यू कह मन्ने काम हो गया था। फिर काम हो गया होगा। यार दोस्तां धोरै बैठे जाड़ मारै था, और के काम हो था इसने? देख भाई, इस बात में तेरी माँ ठीक सै। काम हो ना, सौ बार छुट्टी मार, बिना बात ना छुट्टी ना मारया कर। ठीक सै बाबू, बाल की खाल ना खींच्या करो, ध्यान रखूंगा आगे। के बणाया माँ? बणाऊं तो जब ना तू घर में टिकै, बणा दूं और पाछै नू कह दे, माँ ठंडी रोटी भावै कोनी मन्नै। फिर इब आ गया, इब बणा दे। बस तो बणा दे रोटी। सारा दिन माँ ताती होई रहै बाबू। तू काम ही इसे करै है, आ जा इब। तेरी माँ भी ठीक कहै, तू बालक कोनी रह रहा, समझदार हो रहा है। भुंडा लागै नू आदमी किते किते बैठदा। फिर बाबू आज बस जी कर रहा था, चल्या गया। बेटा, तू स्कूल में कोनी जांदा, नौकरी पे जा है बे। ध्यान कर इन बातां पे, हैं? ठीक सै। बाबू, वो नदी आला किल्ला है सारा, दो किल्ले ठेके नै मिले हैं, ले ल्यां के? भाई देख ले, तेरे काम बनता हो तो। काम नै तो पहले भी करया करदे, अर दो किल्ल्यां तै तो किते न्यारा ए ना होणा, अर इब तो बालक भी आगे घरां। हाँ, या बात तो ठीक है। अर देख, बहू नै आंदे काम संभाल लिया। काम करोड़ा था बाबू, जब संभाल लिया। भाई नू है, ये बयानी स्याणी है, काम ना हो तो देख ले हिसाब किताब सा। बाबू, रोटी बन गई, रोटी खा ल्यो। खाऊंगा बेटा, थोड़ी देर में। और प्रीति गई? हाँ बाबू, वा तो गई कॉलेज में। अच्छा, तन्नै रोटी बणाई है, वा तो बेचारी भूखी गई होगी कॉलेज में। ना, भूखी कोनी गई, उस खातर गैस परांठे सेक दिए थे मन्नै। फिर तो ठीक सै। अरे बेटा, एक काम और कर, यो काम कर किल्ले आला, अपणी प्रीति का भी कढ़वा ले, मुहूर्त, ब्याह कर द्यां। ठीक कहो बाबू, रिश्ता करे नै कई दिन हो गए, यो काम तो करणा ही है। हाँ भाई, तेरी ए बाट थी, तेरा ब्याह लिया हो, इब बेबे का करणा है। बाबू, म्हारा ब्याह तो इब्बे होया है, प्रीति का ब्याह थोड़ा डट के करोगे तो दो आने कट्ठे हो जाएंगे। नू है बेटी, इब भी ठा के लगाणे हैं अर पाछै भी ठा के लगाणे हैं। जब ऊखळ में सिर दे दिया तो मूसल तै के डरना है। बाबू, कोई बात ना, एक ए छोरी है, ठाट तै ब्याह कर द्यांगे। कोई ना बेटी, हम कर लेंगे। जा रोटी घाल ल्या बाबू कै। ठीक या है। तो नुए करै बाबू, मैं जाके आऊंगा पंडित जी धोरै अर मुहूर्त कढ़वा के ना ब्याह कर ए द्यांगे। और जो करणा है ना, जल्दी कर, हैं? ठीक सै, रोटी खा ल्यो आप। ठीक है बेटा। यार, तन्नै सच में मेरा दिल खुश कर दिया। मन्नै पिछले जन्म में कोई ना कोई अच्छे कर्म करे थे, जो तू मन्नै पत्नी के रूप में मिली। अच्छा, इसा मैंने के कर दिया जो आप इतने मेहरबान हो रहे हो मेरे पे? घर का सारा काम काज संभाल लिया, ढूंढूं भी ना कोई कमी तो भी नहीं ढूंढ सकदा। तेरे में एक कमी भी तो कोनी। मन्नै बेरा है, घणा पाणी ना मारो, लुगाई की प्रशंसा करणा आदमी की फितरत में होवै है। मैं पाणी ना मारदा, जो मेरे दिल की भावना थी ना, मन्नै तो वा बताई तेरे आगे। एक बात देख ली, बातां में तेरे तै कोई नहीं जीत सकती, चाहे कोई कितनी भी होशियार हो। अरे बावली, वा कहावत तो सुनी होगी तन्नै, जड़ै धणी बीर का मेल हो, उड़ै टोटा ना आणे का, अर जै टोटा आ भी जा नै, तो बीर नै बज्जर जैसी छाती कर लेणी चाहिए, अर वा बात तेरे में सै। ये मीठी मीठी बातां में उलझा कर राखोगे के? घर का किमे काम भी करण दोगे? जब तू मेरे धोरै बैठ जा नै, तो मैं सब किमे भूल जाऊँ हूँ, our new सोची जाऊँ हूँ, मेरे धोरै ही बैठी रह बस। धोरै बैठे तो काम ना चालै, काम करणा पड़ेगा। ठीक सै। हेलो। राम राम जी। हाँ, राम राम सिद्धाराम, और सुणा, ठीक सै? हाँ, हम तो ठीक, आप बताओ। बढ़िया है, बहुत दिन में याद करे। बस मैं ड्यूटी डाटी पर चले जावां, हाँ, टाइम हाँ कोनी लगता। वा तो ठीक सै, फेर न्यू आपसरी में याद करदे रहना जी, रिश्ता रहा करे। न्यू तो सही ले। हाँ, तो सुणा, किस तरह याद करे? बस बेबे तै बात करनी थी, कित ओड़ जा रही है? के बात, कोई प्राइवेट बात सै? बेबे तै करे, जीजे तै नहीं कर सकदा? ना, ना, इसी तो कोई बात कोनी। ठीक सै तो। सुणै है के? आइए एक बार। आजा, तेरे भाई का फोन आ रहा है। ले, प्रतीक का फोन है। हेलो। राम राम बेबे। राम राम भाई, और ठीक सै? हाँ, ठीक सै। तू बता, ठीक सै? मैं भी ठीक सूं। बेबे, मैं न्यू कहूँ था, लेण आ जाऊँ के तन्नै? अरे क्या था, क्या हो गया? इब तो आई थी। मैं थोड़ा बाबू कहवै था, ले लिया बेबे नै। भाई, मैं न्यू बार बार आऊंगी ना, तो अच्छी कोनी लगती। तू बात बता, के सै? बेबे, काम ही इसा है, आणा पड़ेगा। के हो गया? घर परिवार सब बढ़िया तो है? हाँ, न्यू तो सारे ठीक सैं। बाबू नै ब्याह की तारीख कढवा ली, ज्यां तै कहवै था बुलाण की। देख ले, खुद का ब्याह जिब शरमाण लाग रहा है, खुल के कोनी बतांदा मेरा ब्याह सै। मेरा जी तो इसा करे है कि मैं इब भाज के आ जाऊं, पर तेरे जीजा तै पूछनी पड़ेगी कि भेजेंगे कि ना भेजें। अच्छा, ये मालिक भी नौकर तै ऑर्डर लेगा के? अरे, ब्याह सै। तो तेरा जीजा अर मैं कट्ठे आ जावां। आगले के मन्नै काम कोनी, मैं किस तरह कट्ठा चाल पड़ूंगा? न्यू है प्रतीक, तेरी बेबे आ जाएगी हफ्ता 10 दिन पहले, और मैं तो एक दो दिन पहले आ सकूँ हूँ। तो तन्नै बेरा है कितना काम रह है। और सुणा, और के ज्ञान सै? और तो ठीक ठाक है, थम बताओ। थारा बापू ठीक सै ना? हाँ, बाबू जमा मौज में। और माँ? अरे, सारे रिश्तेदारी में बेरा कर दिया, कार्ड कुर्ड छपवा लिए, हलवाई बैठा दिए। हलवाई दो दिन पहले बैठा रहे। अच्छा। ये पकड़े बैठाओगे। सारे बोल, तेरे तो फोन करया कि मैं कहूँगा, तू आओगी जब सारे काम होंगे। ठीक सै भाई, फिर मैं अगले कपड़े भी ले आऊंगी और मैं अपने भी कपड़े ले आऊंगी। है तेरे घर ब्याह का काम है, तो दुआ के लाओगी सारा कपड़ा, तन्नै बेरा ही कोनी, अगले तन्नै आगा कर रहे हैं, लेकिन तन्नै क्या ज्ञान ही कोनी। अच्छा, ठीक सै। ठीक सै प्रतीक, काट है, भेज दूंगा मैं। एक बार। हाँ, ठीक है, आ जाइए लेण। एक बात है, दिमाग ओड़े को ओड़े रह गया। अगले इतना होली सोली बनाने का लाग रहे हैं। अब ब्याह का सारा सामान लेना है, कपड़े लेने हैं, टूम ठेकरे लेने हैं, और तन्नै कहना मैं लेके आ जाऊंगी। चाह चढ़ रहा था ना, और आपनै बेरा तो है, भाई का ब्याह की चीज ऐसी हो। ठीक सै, तो कोई भी शिकायत नहीं आनी चाहिए। हाँ, तो आप टेंशन क्यों ले रहे हो? मैं पूरी जिम्मेदारी निभाऊंगी। अगर कुछ ना बेरा हो तो आप तै फोन करके पूछ लूंगी। ठीक सै तो। भाई, काम में देरी थी, तो आ जाओ माड़ा, क्यों लेट करने रहे हो? दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल पूरा काम हो गया जी। हाँ जी, ठीक कहो हो। आज मेरी सारी जिम्मेवारी पूरी होगी और चिंता मुक्त हो गया। चलो जी, फिर खाणा खा ल्यो, पाछे विदाई की तैयारी करांगे। हाँ, चलो, आ जाओ। ठीक है। क्यूआर करो जी, करो रसमुन्ना, बारिश का मौसम हो रहा है। रुक जाओ। तरियां कोनी लेवां हम। किसी बात करो जी? और अरे नू तो देख ल्यो, थम देण के लाग रहे हो? हमने पढ़ाया सै, लिखाया सै, नौकरी लगा रख्या सै यो। के बोलण लाग रहे राजेश जी? ठीक कहूँ जी मैं, नू विदा कोनी लेवां सुक्की पाकी। के लेओगे फिर? गाड़ी लेवांगे 10 लाख आली। किसी बात करो हो जी, अगर लेण देण की बात थी तो पहली बताओ, और ये विदा के टाइम पे के ड्रामा है? जिब आप नू कहो थे, हमने सुखी छोरी चाहिए। हाँ जी, हम तो आज भी उसे बात पै हाँ। बटेऊ का बेरा ना एकदम के हो गया, बहकी बहकी बात करण लाग रहे। बहकी बहकी बात नहीं करता जी मैं, आपने मेरा भरोसा सै कोनी, नू बताओ। अब बावली बात क्यों कर रहे हो? जो बाबू कहण लाग रहा। मैं बताऊं, आप एक सभा में बैठे हो, यो एक यज्ञ है, इसमें लुगाई ने बीच में बोलना नहीं चाहिए। ब्याह ना बिगाड़ो, मेरे भाई के ब्याह होण दो। मैं जो करूँ ना, वो गलत कोनी, और मेरे पिताजी ने बेरा इस बात का, अब मैं गलत नहीं कर सकता। बोलो जी। ठीक सै बेटा, जो करे है किमे सोच समझ के करता होगा तू। के ठीक सै? हम एकदम तै कड़े तै 10 लाख की गाड़ी देंगे? फिर सब देवां गाड़ी, तम दे दो, थारे पे कौन सी आज पहली बार मांगी है? ये म्हारे गाम में 10 ब्याह लिए, 10वां नै गाड़ी मिली है। तो मिली है, पहले बताओ और फिर ये बात। जब थारे पे देणा नहीं थे ना, तो नौकरी लग गया दामाद क्यों ढूंढो थे? टाळे करो अरे। किसी बात करो हनुमान जी। बेटा, पाछे दे देंगे। ना, होगा तो इब्बे होगा आड़े। नहीं विदा कोनी लेवां, न्यू जावांगे, छोरी आड़े रहूंगी। नू देख, ब्याह हो लिया मेरी बेटी का। इन बातां तै मेरे कोई असर कोनी होती। बेटा, आपने कौन सी जिद पकड़ ली है? जिद मन्ने ठीक पकड़ राखी माँ जी। के ठीक पकड़ राखी है बेटा? मन्ने एक बात बता, तेरे ब्याह में विदाई पे मैं 1,11,000 रुपये दूं था, थामने 1 रुपया ठाया था, वो के था? वो टाइम और था जी, ये मैं वो करूंगा जो मेरे मन में सै। हनुमान जी, ये बाप का बटेऊ करे ब्याह बिगाड़न की बात है, के ड्रामे हैं ये? इसा ए ड्रामा आज तै 3 महीने पहले 22 जनवरी तन्ने भी करया था, जिब तै तेरी छोरी की बरात लेके ना सिल्लू पंडित जी घरां गया था। किसी बात करे है कि चल हाँ, मैं कोनी लेके जाऊँ सुक्की पाकी छोरी ने। चल रे। के मतलब? रख अपनी नाड़ ए। किमे कोई गलती होगी, कोई गलती होगी हो तो बताओ हमने। हाँ, गलती, बहुत बड़ी गलती कर रखी तुमने। जी, म्हारी गलती के सै? छोरी छोड़ क्यों जाओ सो आप? म्हारी गलती बताओ। गलती एक बार कोनी, मैंने बार बार बता दी, मन्ने चाहिए बाइक। बाइक? के बात करो, उस टाइम तो आप नू बोले हमने सुक्की छोरी छोरी चाहिए। बताई नहीं तो के बात होगी, कम से कम हमारी ऐसी तो देखो। अरे। अरे, या बात हमने पहले भी कही थी चौधरी साहब, कि म्हारे पास छोरी तै सिवा और किम्मे कोनी देण ने। हम सां गरीब आदमी, इब यो ढूंढ देखियो, जो इतना म्हारा ब्योंत हो तो इसका लिपाई ना करा ल्यां। मन्ने ठेका कोन्या ढूंढ का, बाइक हो तो बात करो, या छोरी लेके जाऊं हूँ। ठीक सै मौसा, बाइक तो हम दे देंगे, लेकिन थमने बेरा है, हथेली पे सिरसम हरी ना होया करे, थोड़ा टेम तो दो। या सिरसम तो हथेली पे हरी होगी, विदाई जब होगी जब बाइक आओगी। चौधरी साहब, रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे, दुखी नहीं करया करे किसी ने। देखो जी, मेरे बाबू की इस गाम में बहुत घणी इज्जत है, नू इज्जत ना उछालो। आप एक बात बताओ, मेरा छोरा सरकारी नौकरी लाग रहा है, मेरे भाइयां के छोरे नौकरी कोनी लाग रहे, उनकी बाइक आ रही है, तो मैं गांव में के मुंह लेके बड़ूंगा? तो मौसा, एक बात बताओ, सगाई पाछे नौकरी लग गया है तो? पहले लागो चाहे पाछे लागो, लाग रहा है ना, तो थमने पे शर्म आनी चाहिए थी। तो शर्म की के बात है इसमें? ब्योंत भी तो देखा जा है, थमने नू बेरा म्हारा ब्योंत कोनी, और फिर भी ले चलो, हमने कह दिया, हाथ जोड़ के ने कहा, भाई हमने थोड़ा टाइम दो, हम जो सै बाइक दे दें। यार रामायण मैंने बहुत सुन ली, ये बाइक आओगी कि नहीं आओगी? रुको मौसा, मैं आऊँ, 5 मिनट का टाइम दो। ठीक है। बाकी वो एक बात है चौधरी साहब, ये बात गलत सै। रिश्तेदार ने रिश्तेदार को बढ़ावा देना चाहिए, न कि उसने दुखी करे। आपने तो ये म्हारा इज्जत बेइज्जती का सवाल कर दिया। इब नू बताओ, जब बिना छोरी का विदा ओहो, तन्ने तेरी इज्जत दिखे है, म्हारी कोनी दिखदी? इस टाइम किसका फोन आ गया? डिम्पल? हेलो। हेलो। हाँ डिम्पल, के बात, नींद खराब क्यां तै कर दी इस टाइम में? नींद खराब करने वाले तो काम हो गए भाई। अरे किमें होया भी होगा? मेरी भाण का ब्याह था यार आज। ब्याह था? हाँ। इसका मतलब तू मन्ने अपना दोस्त कोनी मानता भाई? अरे मैं तो तन्ने भाई मानू सूं। तेरी भाण में अर मेरी भाण में के फर्क सै? तेरी भाण का ब्याह अर तन्ने बताई कोनी, क्यां तै रे? इसी कोई बात कोनी राजेश भाई, मन्ने बेरा है, तेरे ती बता देंदा ना तो सारा खर्चा तू ही लांदा। देखो, वो तो श्रद्धा हो भाई, मैं भाण मानू था तो खर्चा भी लगाऊं अरे, लेकिन तन्ने यो के करया? लेकिन ईब तेरी जरूरत सै भाई। ईब? हाँ। तो के भया, बता तो इसा। भाई, ये विदाई थी। अच्छा। और बेबे के सुसरे नै अड़ा दी, मतलब मोटरसाइकिल चाहिए। मोटरसाइकिल चाहिए? हाँ। खड़े पां? खड़े पां जम्मा। पहली कोनी खोली उनने? तन्नै बेरा आदमी इसे हैं, तो रिश्ता करना के ओड़ा जरूरी था? अरे पहले तो नू कह रहे सूखी पाकी छोरी ले। भाई, आदमी तो फिर हल्का है। चलो तो चिंता ना मान्ने, इब नू समझ ले 5 बजण आले हैं। हाँ। तो मैं नू समझ ले 7 बजे ती पहुँच लूँगा एजेंसी में। अर नू कह दे 8 बजे मोटरसाइकिल लेके ना नया अर आ लूँगा भाई। ठीक सै भाई। हाँ, ठीक सै, बस मैं आऊँ हूँ। थोड़ा तावळ करके आइए भाई। बता दी, पहुँच लूँगा 8 बजे ती, नू कह दे, नू कह 8 बजे पाछै बिदाई करांगे। ठीक सै। हाँ, ठीक सै। सुणै के? हाँ। खड़ी हो, पाणी गरम कर, नहाऊंगा। के हो गया, इतने वक्त की जाओगे? डिम्पल की बेबे का ब्याह सै। अरे विदाई खातर बैठे सैं, ब्याह भी हो लिया। ठीक सै कोनी, आऊंगा मैं, बोलना सै। पाणी गरम कर दे, और पहली कुल्ला करूंगा एक, गरम पाणी गिलास ले एक। शर्म तो तन्नै आणी चाहिए, बटेऊ देख दिया नौकरी आला, और देण लगी सै कोनी तेरे पे। मौसा, 8 बजे ती का टेम दे दो, पाछै विदाई करांगे। मोटरसाइकिल लेके जाइयो। ठीक सै, चल बेटा, बैठ जा इतनै। भीतर बिठा लो। चलो भीतर में बैठ जाओ। बाबू। ले बेटा। हाँ। लो जी चाबी। ये हो मर्दां आली बात, आज मैं आपने मान गया, आप असली मर्द हो। देखो जी, मैं तो जो किमे सूं ठीक सूं, मैं तो एक बेटी का बाप सूं, बेटी विदा करूँ हूँ, पिट दे के दो जूत और सही, पर आप तै हाथ जोड़ के एक ए विनती करूँ हूँ, आगे किसे की भी बेटी के बाप नै इतना बड़ा नू दुख नहीं दे दियो। अक खड़ी अंट जो सै बोले बाइक ल्याके दो, परमात्मा देखे है, ये अच्छी बात कोनी। ठीक है जी, बेटा कर तैयारी। पंडित जी, मैं मानू हूँ मेरी गलती है और मैं बहुत गिरा हुआ इंसान हूँ। जो मन्ने मांगा था ना, तो जी मैं किमे बेच के दूँ, मैं आपने भी दूंगा। बहुत छोटी सोच है जी आपकी। मन्ने तो ये बेरा पाट्या, बटेऊ क्यों जिद्दी ला रहा है। मैं तो आपने बहुत बढ़िया आदमी समझा करता। अरे या छोरी सै ना, जो आपके घर की बहू सै, इसने मैं अपनी भाण मानू सूं। अर मैं इसके घर तै के किमे ले जाणा, मैं तो थारा अक्कल लगाणा चाहूँ था कि थमने के करी थी, वा याद दिवाऊँ था थारे। मौसा, वो आपका लोभ करणा गलत था। जो माँ बाप अपनी बेटी दे दे हैं, वो सब किमे दे दे हैं। ठीक है बेटी, मेरे समझ में आगी। दूसरा लेकिन हमने उस आदमी के लिए अति करी सै। वो तो जमा गरीब आदमी है। ये भी एक बार कह लो, अर जी 20 बार कह लो जी, गुनहगार हूँ मैं। गुनहगार उस आदमी का है, म्हारा कोनी। आपका यो गुनाह, आपका पश्चाताप उस टाइम ठीक होगा, जब आप उस आदमी के स्यामी माफी मांगोगे। मैं उड़े ही माफी मांग लूंगा, लेकिन ये एक प्रार्थना करूँ, मेरी बेटी की विदाई हो जाने दो। विदाई तो होएगी, उसने कौन रोके है? बटेऊ सही कह है, या तो थारै अक्कल आणी थी। अर हमने किमे कोनी चाहिए, 1 रुपया लेवांगे, वो भी सगुन का। ना जी, 1 रुपया दे दो। कोई बात नहीं। कोई बात नहीं। जी, मन्ने माफ कर दियो, मेरे भीतर लम लाग रही थी, ज्यां तै मन्ने इतना बड़ा खेल कर दिया। नहीं, मेरी इसी मनसा कोनी थी। आपने जो कुछ करया जी, सही करया, ना तो म्हारै अक्कल कोनी लागदी, अर हम काल ले जाके ना उनका मोटरसाइकिल उल्टा दे के आवांगे। ठीक सै जी, चलो। राम राम जी सारा नै। वीडियो तो हमने देखी ली भाई, इसमें हमने दिखाई गई है दहेज के बारे में। देखो भाई, हर इंसान नू सोचा है कि मेरा बेटा अगर कामयाब हो गया और ठीक ठाक पैरां पर खड़ा हो गया, तो आगले हमी नै इतना धन दे दें कि हमारा ढूंढ भर दे। क्यों भाई, जिब आप ही नै भगवान नै अपने दो हाथ दे राखे हैं, तो 10 नूहां की कमाई तै थम अपना सबर करना सीख लो ना। उनके धन पर क्यों आश्रित रहो हो? या हकीकत की सच्चाई भी है भाई। लोग नू सोचे भी है कि म्हारा आणा चाहिए, लेकिन वो कहा करें, अगर थाम ही दहेज लोगे ना तो दहेज थाम ही नै भी फिर देणा पड़ेगा। लेकिन तो या एक कुप्रथा है जो आपां नै इस दुनिया तै मिटाणी है, गलत चाल रहे हैं आपां। बिल्कुल भाई। एक बात और है भाई, नू कहा करे, जो 10 नूहां की कमाई है ना, वाए फळ्या करे, बाकी कोई काम नहीं आया करे भाई। नू आपां धोखा में किसे पे दहेज के रूप में ले लेंगे तो वा काम कोनी आवे, नू कहा करे, नू लेवड़ा दिन नू ए जाया करे। बिल्कुल, नू कहा करे भाई, जो माँ बाप अपनी छोरी ने दे दे ना, तो सब किमे दे दे। और जो दहेज मांगो हो ना तम, तो काल नै भी थारे ही बेटी होगी, फिर उसते भी देणा पड़ेगा। फिर दहेज के चक्कर में छोरियां नै मार दे हैं। तो मैं तो नू कहूँ हूँ, अपनी बेटियां नै पढ़ाओ लिखाओ, पैरां पे खड़े करो, दहेज ना दो, इसने कोई जमीन प्रॉपर्टी पीसा दे दो जो उसका आगे चल के काम आवे। भाई, जितने भी म्हारे दर्शक हैं देखणिये, जो भाई रपिया नारियल का रिश्ता करे है ना, हम तो उनने सैल्यूट करां भाई दिल तै, अर करणा भी नुए चाहिए भाई। अगले की मजबूरी समझणी चाहिए, उस बाप ने कितने हाथ फैलाणे पड़े हैं एक बेटी का ब्याह करने खातर। तो कदे भाई किसे में या मजबूरी ना ल्याओ। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा। जय भारत।